पाकिस्तान सुपर लीग जी 10हीं एडिशन जी रावलपिंडी जी स्टेडियम में इब्तिदाई रंगारंगी तकरीब PSL जी ट्रॉफी स्टेज ते आंदी वई। आतिशबाजी जो मुज़ाहिरो तकरीब जी शुरुआत क़ौमी तराने सां कई वई। नामियारी रागी अब्दा परवीन, अली ज़फ़र ऐं ॿियनि फ़नकारनि पारां फ़न जो मुज़ाहिरो। लाहौर हाई कोर्ट जे जस्टिस बाकर नजफी के सुप्रीम कोर्ट जो जज बणाइण जी मंजूरी। जुडिशल कमीशन 6 रिटायर्ड जजिस के जुडिशल कमीशन जो मेंबर मुक़रर करण जी भी मंजूरी ॾेई छॾी। मेंबरनि में रिटायर्ड जस्टिस मक़बूल बाकर, शौकत सिद्दीकी, शाकिर लाचार ऐं नसीर लांघो शामिल। क़ौमी असेंबली के स्पीकर पारां तकरारी केनालनि खिलाफ PTI जो ठहराव ऐवान में न आणण जो फ़ैसिलो। क़ौमी असेंबली के इजलास में कोरम की निशानदगी ते स्पीकर पारां अपोजिशन ते कावड़ चयाई, अव्हां पाण ई नथा चाहियो त ऐवान की कार्रवाई हले। फ़लस्तीन हुजे या केनाल मामले ते बेस, अव्हां कोरम की निशानदगी करे छॾींदा आहियो। केनाल मामले ते पीपल्स पार्टी 7 अप्रैल ते ठहराव जमा करायो हो, जंहिं ते 30 मेंबरनि ॻाल्हायो। उन ॾींहुं अपोजिशन बाइकॉट कयो। 8 अप्रैल ते वाज़े कयो वियो त केनाल मामले ते बेस थी चुको आहे। अपोजिशन 10 अप्रैल ते केनालनि ते ठहराव जमा करायो आहे। वज़ीर आज़म पारा बेलारूस के पाकिस्तान में सीड़पकारी की आछ। पाकिस्तान में सीड़पकारी जा केतिरा मौक़िया मौजूद आहिनि। बेलारूस जी कंपनियुनि खे पाकिस्तान जी साज़गार माहौल में फ़ाइदो हासिल करणु घुरिजे। पाकिस्तानी बेलारूस जे तामीर ऐं तरक्की लाइ अहम किरदार अदा कनि पिया। ॿिन्ही मुल्कनि विच में तारीख़ी ऐं मज़बूत लाॻापा आहिनि। वज़ीर आज़म शहबाज शरीफ जी मनसिक में बेलारूस जे सदर सां गॾु प्रेस कॉन्फ्रेंस। बेलारूस जे सदर एलेक्सेंडर लूका चयो आहे त बेलारूस पाकिस्तान जे लाॻापनि खे अहमियत ॾिए थो। पाकिस्तान ऐं बेलारूस विच में मुख़्तलिफ़ शोबनि में सेकार लाइ मुआहिदा मुफ़ाहिमती याददाश्तनामनि ते भी सहियूं कयूं वयूं। सिंध के सीनियर वज़ीर शर्जील इनाम मेमून तरफां केनालनि बाबत लीगी सीनेटर इरफान सिद्दीकी के बयान की मज़ामत। संदसि चवणु आहे त इरफान सिद्दीकी चयो त पीपल्स पार्टी कॾहिं भी केनाल की मुखालिफ़त नाहे कई। वॾे वज़ीर केतिरा भेरा केनाल्स खिलाफ़ लिखत में एतिराज़ मोकिलिया आहिनि। पीपल्स पार्टी सिंध असेंबली मां भी केनालनि खिलाफ़ ठहराव मंजूर करायो। सदर आसिफ अली ज़रदारी गॾियल पार्लियामेंट के इजलास में केनालनि की मुखालिफ़त करे चुको आहे। इरफान सिद्दीकी के सेनेटर के उहिदे तां इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। सिंध में गैर कानूनी तौर तर्सियल हिकु भी पद ॾेई के न छॾियो वेंदो। कुछ सियासी पार्टियों एक भेरो ॿीहर हादसनि जो जवाज़ बढ़ाए फसाद पखेड़ण चाहिनि थियूं। हादसनि जी ओट वठी फसाद कराईंदड़नि के बख़्श न कयो वेंदो। जिन ॿिनि वफ़ाक़ी वज़ीरनि इस्लामाबाद में वेही गाॾियूं साड़ण लाइ भड़कायो, हाणे उहे किथे आहिनि। एडी शर जो क़त्ल अफ़सोसनाक आहे। साफ़ी जे क़त्ल के साफ़ हथ सां ॻंढण जी कोशिश कई वई। लोअर दीर में सिक्योरिटी फोर्सेस जो ऑपरेशन। 2 दहशतगर्द मारिजी विया। ISPR मूजिब सिक्योरिटी फोर्सेस लोअर दीर के इलाइक़े तमरगढ़ में ऑपरेशन कयो। ऑपरेशन दौरान गुरबल ख्वाजी हफीज़ुल्लाह समेत 2 दहशतगर्द मारिजी विया। मारिजी वियल दहशतगर्द शहरनि ऐं सिक्योरिटी फोर्सेस ते हमलनि में मुलविस हुआ। सुप्रीम कोर्ट आर्टिफिशियल इंटेलिजेंस के इस्तेमाल ते गाइडलाइंस तैयार करने की सिफारिश करे छॾी। अदालती निज़ाम में आर्टिफिशियल इंटेलिजेंस के इस्तेमाल ते सुप्रीम कोर्ट जो 18 सिफ़नि ते बदल फ़ैसिलो जारी। फ़ैसिले में चयो वियो आहे त ChatGPT डीप ऐं अदालती सलाहियतूं वधाए सघनि था। अदालत में केतिरनि जजिस तरफ़ां AI के इस्तेमाल से फ़ैसिलनि में सेकार जो इतराफ़ कयो वियो। गाइडलाइंस में तय कयो वियो त जुडिशल सिस्टम में AI जो केतिरो इस्तेमाल थींदो। पगारदार तबके के बजट में रिलीफ ॾियण लाइ प्रोग्राम तरतीब ॾिनो आहे। नाले वारे वफ़ाक़ी वज़ीर मोहम्मद औरंगज़ेब चयो त जुलाई या उन खां पहिरियां बिजली जे बिलनि में वधीक घटिताई करण ते कमु जारी आहे। IMF तरफ़ां ॾिनल समूरा हद पूरा कया विया आहिनि। उम्मीद आहे त IMF एग्ज़ीक्यूटिव बोर्ड मई में स्टाफ लेवल मुआहिदे जी मंज़ूरी ॾींदो। सिंधु दरिया में केनाल कढण वारे मंसूबे खिलाफ
मुख़्तलिफ़ धुरियूं सरापा एहतजाज पिणियल निंदो में राजौड़ी तार जे सॾ ते शटरबंद हड़ताल ऐं 2 किलोमीटरनि ताईं पैदल मार्च। खैरपुर ऐं मीरपुर भटोरो में क़ौम परस्त जे सॾ ते कारोबार बंदि। चोर चमारी में एसटीपी जे एहतजाजी रैली। चिकबाबाद में शमाली पुल ते धरणो। कंदकोट में जैस्क में जसाब तरफ़ा प्रेस क्लब वारो मुज़ाहिरो। दड़ो में सोलंगी ताज जे सर ते पैदल मार्च। लालू रैंक ऐं थाड़ी मोहब्बत में बि एहतजाज। शाहपुर जहानिया जे ॻोठ गुल मोहम्मद दाहिरी में शादी तकरीब दौरान घोट जो ॼाणनि सां गॾु सिंधु दरिया ते थाड़ी ख़िलाफ़ एहतजाज। उबावड़ो, रतोदेरो, मीरपुर साकरो, दौलतपुर सिफन, घोटकी, कडियारो, मांझर, मीरो खान ऐं बाझर में बि रैलियूं। हुकूमत खां केनाल रिथार रद्द करण जो मुतालबो। मुख़्तलिफ़ शहरनि में धारदार वाक़िअनि में ॿ ॼणा क़त्ल। रुस्तम भरसां टिकट 46 फुर दौरान मज़ाहमत ते अॻूणो एसएचओ जो भाइचो क़त्ल। ॻोठ कोट शाहू में फ़ौरन नौजवान खां टिकट 40 फुर करण जी कोशिश कई। मज़ाहमत ते हथियारबंद मौज अली बटाणी खे क़त्ल करे छॾियो। रोड़ी भरसां पेट्रोल महांगो विकिरो करण तां छेड़ो। जावेद मीराणी मारिजी वियो। ठरी मीरवा जे साफ़ी एडी शह जे क़त्ल केस में नामज़द जवाबदार 5 ॾींहनि जी रिमांड ते पुलिस सवारी। गिरफ़्तार जवाबदारनि न्याज़ बादामी, वकास चना, फ़हीम चना, नईम चना ऐं अहद चना खे सख़्त सिक्योरिटी हेठि अदालत में पेश कयो वियो। पुलिस अदालत खे जवाबदारनि जी जिस्मानी रिमांड जी इस्तदा कई। थर्ड डेजर्ट चैलेंज जीप रैली जी पहिरीं ॾींहुं क्वालिफाइड राउंड। ए कैटेगरी में नादिर मक्सी 2 किलोमीटर जो सफ़र 1 मिनट 16 सेकंड में मुकम्मल करे पहिरीं पोज़ीशन माणे वरिती। ॿिए नंबर ते जियन होत ऐं टीं पोज़ीशन हसन आसिफ हासिल कई। क्वालिफाइड राउंड में 3 औरतुनि समेत 6 रेसर्स हिसो वरितो। सुभाणे स्टॉक ऐं कैटेगरी राउंड जा मुक़ाबला थींदा।